अबे चतानी सरे आम लेला कैसे बा हो लगे आके खुले आम लेला दे बाधे रही टीता माम लेला न टाइम वेस्ट करो टेस्ट अभी टटके है गा अरे टटके है गा तनी देखी जरा आवा तोहरा आम के सवाद गोरी खट के बाकी होट के बा तोहरा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा तनी चिखा ना दो खेत खाना गानी बा बाप के बागानी बा ओहरे बागाने के आम बा ले लो भर झोरा सस्ते ही दाम बा बात राइट बा एक बाइट में लोग के पता तो चलिए जाए तोहरा चीज के न कवनो जवाब बाटे जवाब बाटे बेहिसाब बाटे चलो तारा खाती दू चार पैसा घट के बा अरे घट के बा हाँ तो दे दो चलो छोड़ दी छट के बा अरे छट के बा अरे तोरा आम के सवाद गोरी खट के बा बाकी होट के बा अच्छा आम के सवाद बड़ी खट के बा बाकी हट के बा कौन छुछू लागत रे बड़े बड़े साइज बा भावना ना जायज बा सौदा बा पाकल न कांच बा अच्छा। बात कहता ने अभिनव सच बा अच्छा तो सुनो हाँ हो तोहरा लड़ा के तगड़ा सवाद बाटे धन्यवाद बाटे जिंदाबाद बाटे सारे राहुल होई फिर जुस मोटक बा अरे मोटक बा हाँ तो पहुँच जाए रे सही हो छट के बा अरे छट के बा हाँ तोरा आम के सवाद गोरी खट